दिल ना नबी से लगई हो कि दिल ना नबी से लगई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। दिल ना नबी से लगई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। दिल ना नबी से लगई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। आपस में ना आपस में ना करी हो मोहब्बत, आपस में ना करी हो मोहब्बत, कमजोरों की करी हो न खिदमत, कमजोरों की करी हो न खिदमत। कि आपस में झगड़ा लगई हो, आपस में झगड़ा लगई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। आपस में झगड़ा लगई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। दिल ना नबी से लगई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। बन समाज फरमाए। पूछे नबी से पूछे नबी से देख के दुहाई, पूछे नबी से देख के दुहाई, कैसे आका होई रसाई। कि घरवा में टीवी चलई हो और बच्चों से गेम खेलवई हो तो कौन गुना जन्नत में जई हो। दिल ना नबी से लगई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। घरवा में टीवी चलई हो और सीरियल में रात बितई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। और आखिरी बन समाज फरमाए। रोजा न रखी हो, रोजा न रखी हो, नमाज न पढ़ी हो। रोजा न रखी हो, नमाज न पढ़ी हो। सबके समनवा घूम घूम खई हो, सबके समनवा घूम घूम खई हो। तनिको कहा ना मनी हो, अरे तनिको कहा ना मनी हो तो महशर में बड़ा पछतई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। दिल ना नबी से लगई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। रोजा न रखी हो, नमाज न पढ़ी हो, सबके समनवा घूम घूम खई हो। तनिको कहा ना मनी हो तो महशर में बड़ा पछतई हो तो कौने गुना जन्नत में जई हो। दिल ना नबी से लगई हो तो कौने गुना जन्नत में जई हो।
कौने गुना जन्नत में जई हो।